जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। आप मन के स्वागत हे हमर आज के नया ब्लॉग म। तो अभी आए हन बाड़ी, अउ बाड़ी में हमन ला तोड़ना हे भिंडी। अब हमन ला नहीं कहा, माँ अउ भाभी भिंडी तोड़त हे। अउ बाकी आप मन ला एखर बिना तो मोर वीडियो कंप्लीट नहीं होय, अउ एखर बिना मैं रही नहीं सकूँ। बाकी हमन हा वीडियो वगैरह बनाएन, बहुत से भैया मन किथे कि आप मन ला हिंदी जमत नहीं है, छत्तीसगढ़ के रहोइया हो तो छत्तीसगढ़ी भाषा में बनाओ। अउ जेन सियान हे, दाई हे, महतारी मन हे, ओमन ला समझे में दिक्कत होथे। अउ बहुत बुजुर्ग सब्सक्राइबर भी हे। अउ हिंदी बनाए के मकसद ये रहिस कि अलग-अलग राज्य तक हमर वीडियो पहुँचे, दूर-दूर के वीडियो, मतलब आदमी मन देखे हमर वीडियो ला, अउ हमला बोर के बारे में सलाह दे। ओखर सेती मैं हिंदी में दू तीन व्लॉग बनाए हूँ। काबर बोर वाला वीडियो रहिस हे, त पहुँचाना बहुत दूर तक रहिस वीडियो ल मोला, काबर जानकारी अउ सलाह लेना रहिस हे। तो बाकी ज़्यादा लंबा चौड़ा वीडियो ला नहीं करन। कारण ये है कि दू तीन दिन ले हम इच वीडियो पेलत हन भर भर के, कि आज बोर कराएन तो आज ऐसे होए, आज निपोर होए, चंदोर होए, आप मन समझ गए हो। अउ फिर से बताहूँ कि आप मन ला एमेर पुराना बोर है, एमेर नया है, अतका फीट में है, ऐसे वैसे, तो थोड़ा से कई झन ला पसंद नहीं आए रोज रोज। अउ नया है तेखर मन बर तो जानकारी अच्छा है कि हम नया बोर कराएन तो जानना चाहते। तो एक ठन खुशखबरी ये कि हम बोर कब कराएन गा, भुला जथन हम। आज हमन ला 4 दिन हो गए ये बोर ला होए, हैं? सोमवार के कराएन बोर ला, अउ आज शुक्रवार है। सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पांचवा दिन है। अउ पानी की बात करे जाए तो 1 घंटा हो गए गा चालू करे, 1 घंटा हो गए मोटर ला चालू करे, बीच में टेस्टिंग वगैरह करे रहेन, दिमाग हमर खराब हो गए रहिसे, बोले के मन नहीं लगत रहिसे, अउ छोड़ दे रहेन वीडियो बनाना। तो अभी हमर ये खेत ह पल गे सेमी, देसी बटराली वाला। बटराली जेन 3 से 4 बीजा के आथे, आप मन जानत हो, अभी टाइम है फूल, ये ह करीब दिसंबर से जनवरी में फल लगथे, फूल लगे के स्टार्ट हो गए कहीं कहीं। तो पानी पलोवत हन, अउ बाबू के कहना है, अउ भैया ह देख रेख में हवय दे कि जेन धार चलत हे, 1 घंटा हो गए, ये टूटे नहीं। अउ बहुत सारे भैया मन के कहना ये है कि धार नहीं टूटना चाहिए, चाहे जो हो जाए, बोर चालू रख, अगर धार टूटिस तो दिक्कत हो जाए। तो ये अपन धार आप मन ला दिखत हे, ये दे, वो मोटा ये ला पाइप ला उठा के भी दिखात हूँ, कतका पानी आवत हे। ये दे, अच्छा, हाँ, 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 ठीक है, नीचे रखत हूँ। ये दे, मतलब ये पानी आवत, आप मन समझ जाओ। अउ काय कि पाइप ला उठा के दिखाऊँ कि ना, त दिक्कत हो जाथे। ये दे, ये मेर गंवावत वगैरह है। तो खुशी ये लगिस कि 1 घंटा हो गए, धार नहीं टूटे। ये दे पानी वगैरह सब इती तेती। अब हमर तीर जगह नहीं है कि ये पानी ल कहाँ लगबो, काबर कि कंटिन्यू 3 से 4 दिन चलायल के है। बड़े बड़े विशेषज्ञ मन, आप मन यकीन नहीं करहू भैया हो, मोला करीब बोर के बारे में 50 झन के फोन आए हे कि ऐसे करो, वैसे करो, तो ओखर मन बर बहुत बहुत धन्यवाद सुझाव देवैया। अउ आप मन वीडियो देखे हो, 150 से 200 कमेंट, सबके धन्यवाद, आभार। ये नहीं कहा तो कि आप मन कमेंट मत करे करो, कमेंट करे करो, सुझाव दे करे करो, अच्छे लगथे। जेखर सुझाव अच्छे लगथे, ओला फॉलो भी करथन, अउ ध्यान रखे हन, लिख के तक रखेन का करना है, कैसे भी भविष्य में, तो अच्छा लगथे। अउ बहुत फोन आइस, पचासों फोन आइस, तो सबके आभार है। अउ आप मन जान डरे हो कौन कौन फोन करे हो, मैं अब एक एक झन के नाम नहीं ले सकूँ, तो अच्छा लगिस हे। अब बाकी ये है कि ये मन ला धीरे धीरे दे देखत हो, जमावट है, कचरा है, मतलब ये मन ला पूरा साफ करे लगही, ताकि नया खेती, नया फसल कुछ भी डालना है तो ओला डाल सकन। काबर पानी पलोए के काम पूरा हो गए है, अब एला फिर से 2 दिन सुखाए के जरूरत है। ओखर बाद जेन भी गेहूं वगैरह, भिंडी वगैरह जेन भी डालना रही ओला डालबो, अउ ये करबो। तो भिंडी के बात करन संगवारी हो, भिंडी तोड़ना है अउ टूटत हे, माँ मन ह तोड़त हे, मगर मैं काबर नहीं जाऊँ, इतना शीत है नहीं, ये पानी मन ये देख सकते हो, ये दे, अउ चड्डा पहिन के आए हूँ आज, अउ एक कन घुसबे ना पूरा भींग जाबे। मगर जेन स्थिति ल देखत हूँ, ओ हिसाब से अंदर जाके तोड़े ल लगही। ये मन ह अभी वहाँ मांग में है, ज़्यादा नहीं है भिंडी, हमर 20 डिसमिल में है। ये दे, अउ तोड़े बर लगही मोला। वैसे 2 दिन ठंड में ना भिंडी के बढ़ाव ह कम हो गए, साइज ह ज़्यादा बढ़ नहीं पावे। ये देखा, ये दे, तो मैं ह 2 दिन कर दे हूँ। मगर दो कल मंडी बंद हे हमर यहाँ, शनिवार के ना धमधा मंडी बंद रहिथे। धमधा मंडी बंद रहिथे, ओखर कारण मजबूरी में आज मोला तोड़वाए लगत हे। अउ मैं घर के मन ल चेता दे हूँ, जतका बड़े बड़े होही ओतका ल तोड़हू, 10 किलो निकले ते 15 किलो निकले, बाकी ल ना शनिवार इतवार छोड़ के सोमवार के लेगबो तब 30-35 किलो निकलही। तो 60 रुपया में बिकथे भेंडी ह, तो पैसा धरे कस लगथे। 1500-1600 के हो जाथे, 30 किलो लेगबे 60 रुपया के हिसाब में, 60 से मतलब 63 रुपया बिके रहिस हे। तो छोटे साइज ला छोड़े ल के हूँ, बड़े बड़े तोड़थंव अउ महूँ तोड़े ल लगथंव। अउ सुने म आहे कि हमर बरबट्टी फूल लग गे, देखे भी रहे हूँ भाई, मगर सुबह नहीं देखे हूँ। तो आप मन ला जल्दी से थोड़ा से झलक देखावत हूँ। अब ये वाला सेमी ल हमन ना अभी दू तीन साग खा डरेन। आप मन जानत हो कि सेमी बोवव, भिंडी बोवव, भांटा बोवव, टमाटर बोवव, पहली जब तक तैं साग नहीं खाबे, बेचे ल नहीं लेगस। काबर कि थोड़ा कोनो पेड़ में फरत हे, कोनो में नहीं फरत हे, इसने होथे ये दे। तो ओखर बाद ज़्यादा निकलथे। जैसे कि बरबट्टी हे ये दे, हाँ, ये दिखत हे, वाह, एक नंबर। ये हरा बरबट्टी भाई, सफेद वाला जेन लैलोन बरबट्टी किथन, अउ वो काला वाला हे। वाह रे वाह, फूल ला देखे के बाद ना, एक भैया कमेंट करिस, "अरे यार, तुमन मरारे मन जानथव, सेमी उमी में फूल लाए बर का दवाई डालथव?" कहिके। तो कसम खा के कहाथन, हम कोई दवाई नहीं डाले हन। अउ दवाई अतका डाले रहेन शुरुआत में कि जल्दी निकलही, 100 रुपया बिकत हे, तेन समय में आही कहिके। हाँ, तो कुछ मतलब फरे नहीं हे, कुछ नहीं फरिस। अउ जेन समय हे, फूल ला देखो भाई, गजब हे। जेन समय हे, उही म फरत हे अउ उही म फूल आवत अपने अपन। अउ जेन समय म डालेन फूल आही, ये आही कहिके ना, निपोर फरिस नहीं हे, कुछ नहीं होइस। तो ये हे, अभी एखर समय आ गे हे अउ फूल अउ फर आवत हे। ये दे, अच्छा दिखत कहीं कहीं रहा है। अउ जबरदस्त स्वाद भाई, ये वाला सेमी ऐसे लपेटथे ना, ओ हो, काबर कि बीजा नहीं रहा एमे, जानत हो। एक बेर निकलन दे तहन अच्छा खासा डिमांड। अउ अभी ये वाला सेमी 100 रुपया किलो बिकत हे मंडी में, 100, 110, अच्छा क्वालिटी के लेगबे त। ये हे अपन काला बरबट्टी के फूल। ये ह करीब, आज कौन सा दिन हे? शुक्रवार। आज एक दिन ले मोर तोड़ाई हो जही, ऐसे लगत भाई। तो नियम के अनुसार मैं मजबूर हूँ, आप मन ला का किथंव कि वो मोर आदत हे भाई। अब काबर मोला जानकारी लेना रहिथे आप मन से, बुरा मत माने करो। तो ये हमर बरबट्टी संगवारी हो, फूल लग गे, देखत हो। अब एमे का चीज चाहिए, का चीज के एला मतलब जरूरी हे? ये दे फल स्टार्ट होवत हे ये दे। तो का चीज के एला पहली जरूरत हे? का डालंव? कैल्शियम डालंव, बोरान डालंव, का डालंव? आप मन बताहू, ताकि अच्छा रहे, फल वगैरह सही से लगे अउ फूल वगैरह सबो म आवय। अभी पूरा म नहीं आए भाई, कोनो कोनो म आए। तो एखर बर आप मन एक दवाई अउ बताहू, बाकी पेड़ मन ह स्वस्थ हे, सबो चीज के दवाई वगैरह डालते हन। तो बरबट्टी में फल फूल बर का डालंव? फूल लग गे हे मतलब, अउ का डालंव जेखर से मन ला नुकसान मत होवय, फूल मन लगे रहय, बने रहय, अच्छा से फल आवय? तो आप मन कमेंट करके बताहू, जब तक मैं भिंडी तोड़े में मदद करता हूँ। संगवारी हो, अभी 8 बजे में 10 मिनट बाकी हे। भिंडी तोड़े के काम लगभग लास्ट हे, एमन आही ना, तहन ये वाला मांदल जाही माँ अउ भाभी, तहन लास्ट हो गे। महूँ तोड़त रहे हूँ। ये देख सकते हो, क्वालिटी मस्त, ज़्यादा बढ़त नहीं है ना, माल अच्छा है। ये हरापन आ गे मस्त, ये दे। तो भिंडी हे 10 से 15 किलो के आसपास निकल जही। अउ ये देख सकते हो, पूरा पूरा भींग गे हूँ। तो मैं जात हूँ घर, जब तक एमन तोड़ही 10-15 मिनट लगही, काबर नहा वगैरह के रेडी रहूँ। तो एमन आही, जोरना है, मंडी जाना है, घाम तको होवत हे। तो चलथन संगवारी हो, मंडी का भाव बिकथे आप मन ला बताबो भिंडी हमर।